बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। शहजाद उमरानी तरफ़ां सिक भरियो सलाम क़बूल पे। उम्मीद थो कयां त तव्हां सभु ख़ैरियत सां हूंदा। दोस्तो, कॾहिं कॾहिं कुझु अहिड़ो ॾेखाव हूंदो आहे ऐं असां सम्झंदा आहियूं त हिन जहिड़ो को माण्हू, हिन जहिड़ो को शख़्स शायदि ज़माने में न हूंदो, पर उन में केतिरियूं ख़ामियूं हूंदियूं आहिनि इहो त असां कोन ॼाणींदा आहियूं। इहे ख़ामियूं वक़्तु ऐं हालात जेके आहिनि त उन्हनि जो ज़ाहिर कंदो आहे। जेके उन में ख़ामियूं आहिनि उन जे अंदर जी ख़बर त मुंहिंजे रब खे आहे। हिकिड़ो मज़दूर हुयो, उनजो कंहिं अहिड़े सुठे जॻह ते रिश्तो थियो, उनखे एतिरी ख़ूबसूरत ज़ाल मिली जो हो सॼो ॾींहुं थको टुटो महिनत मज़ूरी करे घर जॾहिं ईंदो पंहिंजी घरवारीअ ते दीद पवंदी हुअसि, उनजो थकु सॼो ख़तमु थी वेंदो हो। ॾिसण सां ई हो ॾाढो ख़ुशि थींदो हो। उनखे ईअं न लॻंदो हो त उहो सॼो ॾींहुं मज़ूरी करे आयो आहे। ऐं उहा औरत बि एॾी नेक, सॼो ॾींहुं परदे में रहंदी हुई। हिकिड़े ॾींहुं गर्मियुनि जा ॾींहं हुजनि, हिन जे मुड़ुस खे मज़ूरी न लॻी। हू मंझंदि जो घर जो मोटी आयो त ॾींहं गरम हुजनि, ॾिठईं त मुंहिंजी घरवारी जेका आहे त कमरे में अंदरि वेठी आहे। हिन जी पुछा कई त हेॾी गर्मी में तूं वण जी छांव में? हुन चयो त वण जे छांव में मां वेहां, पर वण ते कुझु पखी वेहंदा आहिनि, उहे मूंखे ॾिसंदा आहिनि। मूंखे ईअं लॻंदो आहे त इन में बि को गुनाह मथां हुजे। हिन जो मुड़ुसु ॾाढो ख़ुशि थियो त मुंहिंजी घरवारी एतिरी परहेज़गार आहे, एतिरी नेक आहे, जेके पखियुनि खां बि परदो थी करे। उनखे पंहिंजी घरवारीअ ते मुकमल एतमाद हो, भरोसो हो। हू हुनखे घर में अकेले छॾे दिलि सां ऐं मुतमिन थी हलियो वेंदो हुयो। आख़िर उन हमराह छा कयो, उहो वणु कटराए छॾियो। ग़ैर महरम पखीअ जी दीद बि मुंहिंजी घरवारीअ ते न पए त मुंहिंजी घरवारी जीअं आराम सां पंहिंजे आगुर ते घुमी फिरी सघे। हिकिड़े ॾींहुं हो ओचिते जो घर आयो। हीउ छा ॾिसे त हिन जी घरवारी पंहिंजे आशिक़ जे ॿाहुनि में पई आहे। हिनखे एतिरो सदमो रसियो, एतिरो सदमो रसियो जो हिन जे दिमाग़ कुझु कमु न कयो। हिन चयो, मां पंहिंजी घरवारी सां एतिरी मोहबत थो कयां ऐं उन मुंहिंजे एतमाद खे ठुकरायो आहे, उन मुंहिंजे एतमाद जो खून कयो आहे, त बसि हाणे मुंहिंजो हिन सां रहणु नामुमकिन आहे। न वरी इनखे पंहिंजो वरी मुंहुं ॾेखारे। मुड़ुसु जीअं हिननि खे ॾिठो उअं ई वापसि थियो। हिन फ़ैसिलो कयो दिलि में त हाणे हीउ शहर, हीउ मुल्क छॾींदुसि। पंधु कंदो रहियो, पंधु कंदे रहियो। काफ़ी महीना हीउ तमामु परे हिकिड़े मुल्क में हली वियो। उते हिकिड़ी बादशाही हुजे, उते सुबुह जो पहुतो त उन बादशाही में का चोरी थी। सभु माण्हू पेरा पिया खणनि। हीउ बि इहो मंज़रु ॾिसे पियो त आख़िर हिन पुछा कई त छा मसइलो थियो आहे। चई, बादशाह जे घर में चोरी थी आहे, हाणे उन जा पेरा था खॼनि। हिन माण्हुनि खे सभिनी खे दीद भरे ॾिठईं त माण्हू त सभु सादा आहिनि। हिकिड़ो माण्हू जेको उनखे ॾिसण में आयो त उहो पंहिंजे पॿनि ते घुमे पियो, पेर सभु मुकमल न पियो रखे। हिन माण्हूअ ॿिए खां पुछा कयो त इहो माण्हू भला ईअं छो थो घुमे? चए पियो, इहो अलाह लोक माण्हू आहे। इहो न चाहींदो आहे त मां पेर सॼो रखां, मतां के किवलियूं, के जीत ॼणा मुंहिंजे पेरनि हेठां लताड़जनि। इन जे करे हू माना थोरो पेर रखी पंहिंजो मंज़िल तइ कंदो आहे। उन माण्हूअ फ़ौरन ॿुधायो त बादशाह खे अगरि चोरी खपे, मूंखे इनाम छा ॾींदो? हुन चयो, इनाम त बादशाह गंज ॾींदो। चई, मूंखे बादशाह वटि वठी हलो। हुन माण्हूअ खे सिधो बादशाह वटि वठी विया, बादशाह वटि पेश कयूं। चई, साईं, तुंहिंजे ॻोठ जो जेको चोर आहे उहो फ़िलाणो माण्हू आहे, जंहिंखे तव्हां नेक सम्झंदा आहियो, जेको पॿनि ते घुमंदो आहे, जीत ॼणे खे लताड़ींदो न आहे। फ़ौरन उनखे घुरायो वियो। उनजे मथां सख़्ती कई वई, उनजे मथां ज़ुल्म कयो वियो। उन सॼी हक़ीक़त ॿुधाई। उन चयो त हीअ चोरी न, बल्कि हिन 20 सालनि में जॾहिं खां मां हिन ॻोठ में आयो आहियां, इहे सभु चोरियूं मां करायूं आहिनि। बादशाह ॾाढो हैरान थियो। उन चयो, 20 सालनि में असां सॼे ॻोठ ऐं बिरादरी जो शुक बि तो ॾिनो वियो। हुन हमराह खां पुछा कयूं त तोखे कीअं ख़बर पई, तूं किथां जो आहीं? हुन ॿुधायो त मां कंहिं ॿिए इलाइक़े जो माण्हू आहियां, मां घरां कावड़िजी नाराज़ थी हिते आयो आहियां। जी, तोखे कीअं ख़बर पई त हिन रश में हीउ चोर आहे? हुन पंहिंजो सॼो ज़िक्र पंहिंजी घरवारी जो करे ॿुधायो त जेको घणो ॾेखाव करे
मूंखे उहो ज़हन में हुयो, इन जे करे हिन ॾिखा पियो करे त मां अलाह लोक माण्हू आहियां, मां जीतनि खे न लाताड़ींदो आहियां, मूंखे अलाह जो ख़ौफ़ थींदो आहे। मूंखे पक पई त हे इंसानी चोर आहे, छो जो मुंहिंजी घरवारी एॾी परहेज़गार हुई, उहा चाहींदी हुई त नामहराम पखियूं बि मूंखे न ॾिसनि। मां वणु कटराए छॾियो। जॾहिं हिकिड़े ॾींहुं साजुर घर आयुमि त पंहिंजे आशिक़ जे ॿाहुनि में पई हुई। दोस्तो, हिन सॼी कहाणी जो मक़सदु इहो आहे त असां जूं अखियूं जेको कुझु ॾिसंदियूं आहिनि उहो सच बि न आहे हूंदो। मां इहो नथो चाहियां त को जेको साफ़ु सुथिरो इंसानु हुजे उन ते शक कजे। घणे ॾेखाव करण वारा माण्हू बि उन्हनि में का न का राज़ ज़रूरु हूंदो आहे। अगरि हिकिड़ी जॻह ते किथे चोरी थी थिए त अॼोके दौर में पेरनि सां गॾु चोर बि हलंदा आहिनि, त उहे उन्हनि खे ॻोल्हाइण में गॾु हूंदा आहिनि। हिकिड़ो नंढिड़ो मिसाल ॿियो बि ॿुधायांव थो त हिकिड़ी जॻह ते का शइ चोरी थी, ॻोठ जा सभु माण्हू सुकून में आहिनि, कुझु माण्हू जेके आहिनि उहे सफ़ा परेशान आहिनि, त ओलह वारा बि चुप आहिनि, ओभर वारा बि चुप आहिनि, ॾखिण वारा बि चुप आहिनि। त उत्तर वारनि खे तकलीफ़ कहिड़ी आहे जो कंहिं बि चोरी बाबति वतन था सलाहूं मशवरा कंदा,